अभी के बड़का खबर लोरमी ले। बता दिन, लोरमी के एटीआर म आदिवासी मन से जब्त तीर धनुष ला वापस कर दे गए हे। बता दिन कि आदिवासी मन करा ले तीरंदाजी प्रतियोगिता करा के तीर धनुष के समर्पण करा दे गए रहिस हे। वन विभाग कति ले तीर धनुष समर्पण के नाम दे गए रहिस हे, जेला लेके आदिवासी मन म गुस्सा रहिस हे। त अभी के बड़का खबर लोरमी ले, जिहां वन विभाग कति ले आयोजित तीरंदाजी प्रतियोगिता के दौरान तकरीबन 46 आदिवासी के तीर धनुष के सरेंडर कराए गए रहिस हे। तेला लेके अभी वन विभाग ह तीर धनुष ला वापिस कर दे रहिस। बता दिन कि तीर धनुष समर्पण अभियान के नाम ल लेके वन विभाग ह आदिवासी मन करा ले तीर धनुष सरेंडर करा ले रहिस हे, जेकर एटीआर संघर्ष समिति एकर विरोध भी करत रहिस हे। बता दिन कि कार्यकारिणी अध्यक्ष दिलहरण टेकाम अउ पोकल सिंह पनेरिया समेत कई लोगन प्रतियोगिता के नाम म गुमराह करे के आरोप लगात हुए 10 दिन के भीतर उमन ला सम्मानजनक पूर्वक तीर धनुष वापिस लौटाए के मांग रखे गए रहिस हे। बता दिन कि यही मांग के चलत वन विभाग ला आखिरकार झुके ल पड़िस अउ 40 आदिवासी से जो तीर धनुष के सरेंडर कराए रहिस हे, तेला वापस कर दे गइस। त बड़का खबर लोरमी ले, जिहां एटीआर म वन विभाग ह तीर धनुष ला वापस कर दिए हे आदिवासी मन ला। बता दिन कि तीरंदाजी प्रतियोगिता करा के एकर समर्पण करा ले गए रहिस हे तीर धनुष के, ओला आज वन विभाग ह आदिवासी मन ला वापस कर दिहिस। बता दिन कि एटीआर क्षेत्र के कोर जोन सुरही म 28 मार्च के तीरंदाजी प्रतियोगिता म क्षेत्रीय विधायक धर्मजीत सिंह ल भी बतौर मुख्य अतिथि शामिल करे गए रहिस हे। ए कार्यक्रम के दौरान तीर धनुष समर्पण अभियान के विरोध होए म विधायक ह कहे रहिस कि मैं आदिवासी मन के सम्मान करथंव, मैं वो कार्यक्रम म गलती अउ धोखा से पहुंच गए रहेंव। एकर लेके आदिवासी समाज मन भी काफ़ी विरोध म आए रहिस हे। ओमन ज्ञापन भी सौंपे रहिस हे कि उमन के तीर धनुष ला जल्द वापस करे जाए। अगर वापस नहीं करे जाही तो उग्र आंदोलन के भी बात कहे रहिस हे। ओही ला देखत हुए अब वन विभाग ह जम्मो आदिवासी मन से जो जब्त करे रहिस हे, जो समर्पण के नाम म तीर धनुष ला, तेला वापस कर दिए हे।